अस्सलाम वालेकुम दोस्तों, मैं आया मुझे पंहिंजो अदाकार कादी अब्दुल सत्तार ऐं ॾिसी रहिया आहियो मुंहिंजो यूट्यूब चैनल सत्तार कादी व्लॉग। जी हाँ दोस्तों, मैं टाइम में वेठल आहियां उबाड़ो सिटीअ में। जी हाँ, मुंहिंजी पंहिंजी उबाड़ो सिटी जिते जितां आऊं उतां जो रहायशी आहियां ऐं हिते जिते वेठल आहियां असांजो हीउ होलसेलर दोस्त आहे जंहिंजो चांवरनि जो जेको आहे तमामु घणो कमु आहे ऐं मेंदी ऐं ॿियो खोड़ सारा आइटम उन वटि आहिनि जेके होलसेल रेट ते हलाईंदो आहे। ऐं माशाअल्लाह अल्हम्दुलिल्लाह हिते उबाड़े में मां सम्झां थो पियो त शायदि अहिड़ो ॿियो को शॉप न हूंदी जिते तव्हांखे हर क़िस्म जी सहूलियत, चांवर हुजे, मेंदी हुजे, बहरहाल ॿियो खोड़ सारो सामान आहे। वधीक मां अव्हां जी उन सां मुलाक़ात करायूं था पिया, उहो दोस्त कहिड़ो आहे ऐं मां अव्हां दोस्तनि खे हिकिड़ी अर्ज़ु कंदो हलंदुसि, उन दोस्त जे ॾांहुं पोइ वठी हलंदुसि। सभ खां पहिरियां तव्हां मुंहिंजे अगरि चैनल ते न्यू आहियो त मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब बि कयो। सब्सक्राइब करण खां पोइ बेल वारे बटन खे दॿाए छॾियो त जीअं मुंहिंजे अचण वारी वीडियो जो नोटिफिकेशन फ़ौरन अव्हां दोस्तनि वटि अचे ऐं अव्हांखे मिले बहितर खां बहितर अपडेट। त दोस्तो इंतज़ार जी घड़ियूं ख़तमु, मां वठी हलां थो हुन दोस्त ॾे। वधीक हाल वार कंदासीं, हुन दोस्त खां पुछंदासीं त अव्हां वटि जेको होलसेल जो जेको कारोबार आहे, कहिड़ी कहिड़ी शयूं जेका तव्हां होलसेल ते ॾींदा आहियो ऐं उन ते केतिरो डिस्काउंट ॾींदा आहियो, केतिरो रिआयत कंदा आहियो ऐं किथे किथे तव्हांजो सामान वञे थो। त दोस्तो मां अव्हां दोस्तनि खे अस्सलाम वालेकुम साईं। वालेकुम अस्सलाम साईं, कहिड़ा हाल आहिनि? ख़ुशि आहियो? बिल्कुलु ख़ैर ख़ैरियत। खुश आहियो? ठीक ठाक मज़े में। जावेद अहमद साहब अदा ही आहे असांजो जावेद अहमद साहब, तमामु उबाड़े सिटी जा मशहूरु मारूफ़ ऐं नेक दिल इंसान ऐं तमामु हिकिड़ा प्यारा प्यार ॾियण वारा दोस्त आहिनि असांजा। मां हमेशह हिते ईंदो आहियां, चांहि बि साईं खां पीअंदा आहियूं, हाल अहिवाल बि कंदा आहियूं। पर साईं केॾी महिल चवंदो आहे, मूंखे नसीहत बि कंदो आहे त यार इहे ड्रामा फील्ड तूं छॾे ॾे, ड्रामनि खां परे थी वञ। ऐं इनशाअल्लाह हिकिड़ो ॾींहुं ईंदो इहे ड्रामा बि छॾे वेंदासीं, कंहिं नेक अमल ते ज़रूरु ईंदासीं। पर सभ खां पहिरियां जंहिं ॻाल्हि जॾहिं साईं सां मां अव्हां जी मुलाक़ात करायां थो, सभ खां पहिरियां उहे असां उनखां सवाल कंदासीं। साईं कहिड़ा हाल आहिनि? ख़ुशि आहियो? अल्हम्दुलिल्लाह अल्हम्दुलिल्लाह, तव्हां ॿुधायो? ख़ुशि आहियो? ठीक ठाक मज़े में। साईं अव्हांखे तकलीफ़ ॾिनीसीं, अव्हां खां पुछणु चाहियां थो त अव्हांजो जेको हीउ होलसेल जो जेको कमु आहे ऐं कहिड़े कहिड़े शयूं तव्हां होलसेल ते मतिलबु ॾींदा आहियो? सर असां वटि जेको चांवर आहे होलसेल में, दालां आहिनि, छोला आहिनि, ॿियो मेहंदी आहे असां वटि अल सऊदीअ जे नाले सां। ॿिए त असां वटि शॉपिंग बैग्स जी मुकमल वैरायटी आहे, वसी रेंज आहे शॉपिंग बैग्स जी, जेको तव्हांखे जेको न इनशाला फिक्री रेट ते जेको न तव्हांखे माल हिते मिलंदो इनशाला। हा जावेद भाई, असां हिकिड़ो ॿियो अव्हां त सवाल कंदासीं त जीअं हाणे मिसाल आहे हीअ ॿोॾि अची वई आहे ऐं तमामु जेको आहे न चांवर थी सघे थो महांगो बि थिए, उनजे लाइ अव्हां छा चवंदव त तव्हां जेके असांजा ॾिसंदड़ आहिनि हाणे इहो वठी छॾनि या उनजो इंतज़ारु कंदा, महांगाई जो इंतज़ारु कंदा, या जेके हींअर रेट हले थो पियो में वठी वञनि? सर मां सम्झां थो त बोर्ड एतिरी न आहे, पंजाब साइड ते थोरी माना वधीक हुई, लेकिन सिंध अल्हम्दुलिल्लाह पंहिंजो महफ़ूज़ आहे बिल्कुलु। तो उम्मीद वॾी आहे अलाह जी ज़ात मूं तो चांवर जो जेको आहे न माना शॉर्टेज न थींदी, रेट वग़ैरह जेको न वधंदा, तो लिहाज़ा अवाम परेशान न थिए। इनशाला उन खे जेको न मुनासिब क़ीमत में ई चावल माना मिलंदा रहंदा। ऐं तक़रीबन उम्मीद वॾी आहे त तक़रीबन पहिरीं ताईं 1 ॾांहुं 2025 ताईं नवों फसल बि अची वेंदो इनशाला। पोइ उम्मीद वॾी आहे त रेट तमामु मुनासिब थी वेंदा। मतिलबु महांगाई कोन थींदी, मतिलबु जेकी इहे नॉर्मल जेके रेट्स आहिनि उन्हनि ते जेको आहे न चांवर मतिलबु ख़रीद करे सघूं? बिल्कुलु बिल्कुलु सर, इनशाला वॾी उम्मीद अलाह ज़ात मूं सां इनशाला 100% इहे हूंदो जीअं तव्हां चओ।